समधी, शादी के बाद ना हमन ला एक ठी कार चाहिए। अउ, अउ, अउ? अउ समधी, हमार थोड़ा जमीन ह कम हे, है बेटा? थोड़ा 2 एकड़ जमीन दे दिहा। अउ, अउ? बाबू गा। हाँ। स्प्रिंग वाला बेड चाहिए गा। अरे, ए दारी के जाड़ो हाय बा करत हे। ये जाड़ के महीना, गर्मी। लेकिन साधना जरूरी नहीं। ठंड में ना नहाए जरूरी। मोर बात अलग हे, मैं तो चड्डी डबोर के साड़ी में आदमी में बोरा खा जाथे। इस डोकरा शानदार हे। कर ले रानी आगे जाड़ के महीना, गर्मी भर कहत रबे कुछ। टूरी के नखरा जौहर हे रे, गजला तोर पे। टुकनी धर के आवे गोरी तैं मुँह बिने लगा। हाँ, मस्त पाए। सोचत हँव यार कि टूरा के बिहाव कर देत हँव। अरे, अरे राजा, अरे मंडी नहीं जाना धान ला रे, धान दुकान में भेज रे धान ला। का हे डोकरा? हैं? त तोला मैं घाटा में मत देबे, दुकान में बेचबे। मंडी बेचबो का? त मंडी में बेचबे नहीं। त जल्दी भरबे। हाँ, हाँ। ट्रैक्टर ह पों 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 करत दिन भर। अरे जाड़ो ह बढ़ गे हे ना गा। जाड़ो ह बढ़ गे। चल। चल। कोती ले घोरसी ला। चल। ओ कट्टी धर। कहिथे दीदी धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के। छत्तीसगढ़ के माटी ला धान के कटोरा कहे हन, मोर सुग्घर गा। भुइयां मा भुइयां। आगे रे। बाबू गा, बाबू गा। हाँ। सुन ना गा, धान ह तो बेचा गे गा, त मोर बर गाड़ी वाड़ी ले दे ना गा। पैसा ला तो आगे रे, गाड़ी गाड़ी कर, गाड़ी लेबो बेटा। हाँ। एक्स्ट्रा लेबो मोर। ए, नहीं गा, वो RN5 के वाला लेबो। RN5? हाँ। RN5 लेबे, मारत हँव। दारी के धान बढ़िया पाए हन। हाँ। अउ महूँ कथों बेटा, बहुरिया उरिया आ जाए हमर घर म। ए, तो जिंदगी ह संवर जाही, मोर नहीं तोर। जाने? हाँ। ओखर ले मैं ए दारी कहत हँव, सगा मन ला तले धर के चल दूँ। हाँ। तोर बिहाव कर देथन बेटा। होही बिहाव, जमंगलू हमरो होही। प्रियंका से मिलाहूँ हीरोइन। ए, ठीक हे, हाँ। महूँ सियान हो गे हँव रे। हाँ, नहीं। हाँ। कब तक ओती भी ठोकर खात रहूँ नहीं? हाँ। अरे साइकिल, हीरो होंडा, अरे ऊपर से ज्यादा टूरी मन मोला देखही। लागत ना, 19.5 के ठाट का। अरे राजा, गाड़ी वाड़ी निकाल रे। और अभी तो हमर हीरो होंडा ला। क्लाइमैक्स अभी। साइकिल के ठिनी मिनी मोटर के पोपो, साइकिल के ठिनी मिनी मोटर। हमरो होही बिहाव गा मंगलू, हमरो होही बिहाव। तोर संग मोर नैना लागे, तोर ऊपर दिल मोर आगे। दिल मा छुरी चला देना, हमला अपन मया। आगे का बाबू? हाँ। सगा, ए सगा। कइसे नइ खोलत हे, का करत हे घर म घुसर के? होगा, देख ले। सगा, ए सगा। ए, ए, कइसे करथस बाबू? कइसे करथस का? हाँ, ये तो टूरी देखे, तो का देखा देखा हो जाथे। ए, उठ। सब ठीक, सब ठीक। अरे, अच्छा, अच्छा, तुमन वही हो ना, जाबो कहिके बता रहे थे ना। हाँ, हम ही। अरे, अरे, हम ही, आओ, बैठो, बैठो। हाँ, हम ही। ले, समझ। चलो, आओ, बैठो। अउ समधी सब बने बने? हाँ, सब बने बने महाराज। हमू बने बने जी। सब बने। का लगी? अरे, खुश रह बाबू। तो समधी ने आप मन जाना था। ये मोर एकलौता बेटा हे। अउ एकरे बाप मन के नोनी ल देखे आए हन जी। अच्छा, वैसे लड़का तो बने हे जी। अच्छा, ये का पहने यार? अरे निकाल एला। अरे ससुर जी, कोहो टूरी पसंद आ जही ना, हाँ? त इहे भांवर परा के ले जाबो। अरे मोर बेटी ला टूरी कथस रे, हाँ? अरे समधी जी, गुस्सावा मत समधी जी। जबान से निकल जाथे जी। ता समधी। अरे लेवा ना समधी, छोड़ा ना। ता समधी। हाँ, हाँ। बिना देरी करे लड़की ला बुलावा जी। अरे रुका ना यार, अभी ओतका दूरिहा ले आए, थोड़ा बैठा ना, थाम लेवा, थोड़ा आराम कर लेवा। पहले, हाँ, तो पहले भजिया खाइए तो टूरी देखो। बाबू, टूरी देखबो। टूरी ला बाद में देखबो, पहले भजिया खा लेथन। टूरी देखबो कि नहीं गा? तुम बे, रिश्ता ला तो पिटा, पहले खा लेथन, बोल देथन, का पता कहूँ पसंद नहीं आई ता, कम से कम भजिया तो खा पाबो रे। हाँ। हाँ, तो समधी, हमन पहले भजिया खाबो जी। अच्छा, भजिया खइहा? हाँ। हाँ, रहा तो मैं भजिया लेके आत हूँ, हाँ। हाँ, लेवा ता। चल। साले, जी छुट्टा का पागल। टूरी देखो, टूरी देखो। टूरी खा दे बे। गाड़ी दिही नहीं गा। गाड़ी के तोला पहले रिश्ता पक्का हे रे। ए, लगा है। ए दे दी, हाँ। ले बाबू। हाँ बाबू। अउ लेवा समय तुमन खाओ कि? नहीं, नहीं, नहीं लगा, मैं पान खात हूँ। ना तो समधी। हाँ जी। तुम्हर बेटा के नाम नहीं बताए जी। हाँ बेटा, तोर का नाम हे? राजा बाबू। एकर नाम हे राजा बाबू। हाँ, तो राजा बाबू। तो तुम्हर बेटा का करथे समधी? कुछ करथे ढंग से इसमें? अरे करथे ना जी, पूछो ना बताही। हाँ बेटा, तो का करथे? कहाँ तक पढ़े बाबू? राजा बाबू। अरे समधी, ये पांचवी में पांच बार फेल हो गए अउ छठवीं में छह बार। तो मोर ले कमे फेल होय नहीं। काम वाम कठिन के इसने घूमथे फिरथे नहीं। ए समधी, हाँ, हाँ। काम कथा, ये रायपुर में काम करथे, झिल्ली झिल्ली। अच्छा, हाँ। कतक कमा लेथे बाबू? ये हा घुमा फिरा के महीना में ना समधी। हाँ, हाँ। 50,000 बा, 49,000 कम कमा देथे। अच्छा। बढ़िया कमावे बेटा, हाँ, ठीक। अउ सुना, के मना घर चल जाथे हमार। अउ नीचे ले धान ल भसका देथन। अरे, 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 बाबू, हाँ? टूरी देखबो। अच्छा समधी, बिना देरी करे लड़की ल बलावा। हाँ, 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 रहा, रहा। के घर जाई हमन। रहा, रहा, बला, बला, बला। ए बेटी, ए बेटी, बेटी हो। रहा, रहा, बला के लाना था, हाँ। हाँ, हाँ। अरे, रहा। महू सुघर हवंव कर वो, टूरी मन मारथे आके। कितना भी खाए, भूखा ही रहता है। बाबू। हाँ। टूरी देखबो। लास्ट में। ठीक है। गाड़ी दिही नहीं गा? गाड़ी तो नहीं बेटा, लेकिन तेरे दिमाग खवाई में गाड़ी खाने जाए। बना दिए मोला। Oh no! समधी, हमन ला लड़की पसंद हे जी। हाँ। मैं कुछ पूछना चाहत हूँ समधी। हाँ, पूछो, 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 पूछो ना जी। नोनी। हाँ बाबूजी। कतका तक पढ़े हो? मोर बाबू ह जानथे। तुम्हार बेटी कहाथे मोर बाबू जानथे। तो बताओ आप मन कतका तक पढ़े? नहीं, एमए ओमा करे हे। ये तो एमए ओमा कोई भी कर सकत जी, साग खा के। अरे वो तो कोई भी कुछ भी खा के कर सकत हे, नहीं। हाँ, बात हे। तो नोनी भात रांधे जानथस वो? अरे समधी, भात अइसे रांधथे ना कि तुमन समझ नहीं सका कि भात बनत हे कि खीर बनत हे। अच्छा। अउ नोनी साग रांधे जानथस वो? अरे साग के तो पूछबे झन कर समधी। अरे साग में रंग डाले के जरूरत नहीं हे, कोन जानी का डालथे अउ रेडी रंग आ जाथे भाई साग में। हाँ, समधी, बहुत भारी पसंद हे लइका। हाँ। बाबू का? अरे। अकेला में गोठियाहूँ का? बे, अकेला में गोठियाबे साले। चार समाज मन का कही रे? बिहाव के बाद गोठियाबे। अकेला में गोठियाते हो का? मार पड़ी तो ऐसे। त समधी? हाँ, हाँ। ते नहीं, नहीं, ते जा घर थी ना। हाँ, जा बेटा। हाँ। त समधी, हाँ, हाँ। थोड़ा लेन देन के बारे में बात करत हन जी। हाँ जी, हाँ। अब देखा समधी, हाँ, हाँ। मैं दहेज प्रथा के पूरा खिलाफ हूँ, नहीं? हाँ, हाँ। लेकिन समाज ह का कही, का गोठियाही, वो सब ला देखे ला पड़थे जी। हाँ। ओखर ले मैं कहाथों समधी, शादी के बाद ना हमन ला एक ठी कार चाहिए। अउ, अउ, अउ? अउ ज्यादा तो नहीं मांगों, एक ठी नौलखा हार दे दिहा। हाँ, अउ, अउ, अउ? तुम्हर बेटी च पहिनही का देवा। हाँ, बाबू गा, एक ठी गाड़ी गा। हाँ समधी, हमन ला एक ठी पल्सर दे दिहा जी, चार चक्का वाला। अउ, अउ, अउ? ठीक है। हाँ, ठीक है ना, ठीक है। अउ समधी, हमार थोड़ा जमीन ह कम है ना बेटा? हाँ। तो थोड़ा 2 एकड़ जमीन दे दिहा। हाँ, हाँ, हाँ। बाबू गा, हाँ। स्प्रिंग वाला बेड चाही गा। समधी, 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 समधी। पकड़ा तो गेंव समधी। हाँ? अब देख लेबो का करही तेला।